Opposite words: fresh, ताज़ा, stale, बासी. Hope, उम्मीद. Despair, नाउम्मीद. Throw, फेंकना. Catch, पकड़ना. Here, यहाँ. There, वहाँ. Early, जल्दी. Late, देर या फिर देरी. Alone, अकेला. Together, साथ में. Back, पीछे. Front, सामने. High, ऊंचा. Low, नीचा. Most, सबसे ज़्यादा. Least, सबसे कम. Buy, खरीदना. Sell, बेचना. Brave, बहादुर. Coward, कायर. Easy, आसान. Difficult, मुश्किल. Full, भरा हुआ. Empty, खाली. Loud, तेज. Quiet, खामोश. Big, बड़ा. Small, छोटा. Before, पहले. After, बाद में. Wide, चौड़ा. Narrow, तंग. Tie, बांधना. Untie, खोलना. Lend, उधार देना. Borrow, उधार लेना. Maximum, ज़्यादा से ज़्यादा. Minimum, कम से कम. Hide, छुपना. Seek, ढूंढना. Hard, कड़ा या फिर सख्त. Soft, नर्म या फिर मुलायम. Best, सबसे अच्छा. Worst, सबसे बुरा या फिर सबसे खराब. Certainly, यकीनन. Probably, शायद. Clean, साफ. Dirty, गंदा. Insult, बेइज्जती. Compliment, तारीफ. Now it's your turn. What is the opposite of easy? Easy का opposite क्या होगा? कमेंट करके अपना आंसर ज़रूर बताएं. Thank you so much for watching.